जिवीत मनशाच्या संसारान सावनाचा सुख दुखाचे सुख दुःखाला कोण ते निर्मळ देवाचे जेजू देवाचो पूत जाऊं गुरवाच्या गोट्याचो सांगून बापाचे उतर मोर कोडून दीस रात गावांनी भोंवता जेजू सांगात आपल्याक मेळून माराशी सावीचो ताचे तूं रावूंक बेताय स्वीट बरें आसलेले न्हय पूण वायटेकारांक पयसाची गरज दुबाबीन शेकुण्याक न्हय पूण पातक्यांक हांव आपयता इश्टा मोच्या दिपुरो नाही का टाइम मला उगडास असता सकाळी पाताळी येत तू म्हाका टॅक्सी घेऊन एअरपोर्टात इल्मा केसा असता मग मला किती कोणाचे फोन मानतोय तो काट झाल्या रे बॅग कमचा पिवान मी पळ मुको जाणा माग सोपा काढते अगो फोन लागलो तिथेच काढ घे ताणें खोल खोडून खोडपाचे बुन्याद मारले हुंवार आयलो तेन्ना ते घराचे लोट मारलो पूण ते घर हालोवंक जावंक ना कित्याक ते गोठ खोडपाक बांदले आनी जो कोण म्हजें उतर आयकता आनी कांयच करिना तो आपले घर ते